हेलो जी, राम राम सारे छोटे बड्डा ना, काकी ताया ना, बाहण और भाइया ना, ब्लॉग की कर दी थी शुरुआत। और आज तो मैं काम कर कर सो गई, 1 बजे उठी, फिर भैंस बांधी और पीसणा सुखाया। इब आगे बच्चे स्कूल में तै, पीसणा सुखा के और फिर उल्टी ए लोट गी और कच्ची हो रही थी। देखो, बर्तन भी नहीं जचाए हैं, ये बच्चे आ लिए हैं। ये मैं प्याऊँ भैंस और बर्तन जचाऊंगी। हाँ, पाणी प्या आऊँ इब और फिर बर्तन जचाऊंगी। ये धर राखे मांज के, सूख रहे हैं सही। गेहूं सुखा राखे हैं खाण का पीसणा खातर। भैंसां का तो पीस दिया था, अर इब खाण का पीसूंगी। बस इब उठ ली तो उठे ली, बच्चे आंदे। बेरा नी, 2 दिन हो गए, सर इतना भारा भारा रहा है, बहुत घणा। ये देखो, ये सूखे गेहूं, गेहूं नहीं हुआ सूखे, पाछे सुथरा चून आ जा। इब एक बार प्या दूँ पाणी। देखो, गोरा तो बैठी है, अड़ै कना दिखे गेट में, और सपना खड़ी है। ये एक पंखा का क्या हो गया? ये देखो, दिमाग को सर इतना भारा हो रहा है, एक पंखा चला गई, एक चलाना भूल गई। सपना तो खड़ी है और गोरा बैठी है। ये भी ना प्याऊंगी पाणी। और ये खड़ी हो ली आवाज सुनकर पटड़ी भी। प्याऊं हूँ। हाँ। के? न्यू कह, हाँ, न्यू कह या पाणी प्या दे। देख ल्यो, न्यार भी मांग लेगी 10 मिनट। आगी बे, नाली तै ली आऊं टब। के? मोटर नहीं चलाऊं? हाँ? मोटर चला दे। 2:15 हो गए, पाणी पीवेंगे। मैं ज्यादा सांझ के भी जोहड़ में जाण की मारी। 5:30 बजे, पहले 5 बजे ले जाया करते। ये बालक स्कूल में तै आए, पाछे रोटी राटी खा के पाणी पात भर के पढ़े। 5:30 बजे ही ले जा, क्यों फिर गर्मी तो कम है। एक बार आए ढकाए पाछा इनका शांति हो जा। मोटर चला जाऊं, पीवे भी तो बटोनी ताजा पाणी की। न्यू कोन्या। पाणी उसा पी ले। आगी। टब नी ल्याऊं? हाँ? लत्ते बदल ले प्रिय। टब ल्याऊं? पाणी चाले है। चलदा पाणी पीऊंगी, पाणी चले जागा, पिए जाएंगी। शांति कर। लो वे, पाणी प्या दिया है, परी बदल आई है। परी, कपड़े चेंज कर आई। आ देखो, ये होगी चुप, न्यार खाण लागी। चून मिला दिया, पाणी प्या दिया। अरे बाल चाले है सुथरी। पहले पीसणा करके चाकी चालदी करूँगी, फिर बर्तन जचाऊँगी। और चा धर राखी है, चा पी कर जब लागूंगी पीसणा करण भी, छालणी भी दे धर राखी। और आज नौमी है, फिर सांझ का खीर रंधेगी। तड़के दादा बूढ़ा का कनागत है दसवीं का। तड़के फिर चाकी नहीं चाला। आज न्यू है नौमी ना, बड्डी नौमी ना तो चलाया नहीं करूँ, गूगा नौमी ना, बाकी ऊँ चला लिया करूँ। आट लागे जब, फिर न्यू दुआ इसका है, अपना ही पीस दूंगी। भैंसां का तो तड़के ही पीस दिया था, यू 2 दिन घाम में सुखाया था। मन्ने बिना सुखाए ज्ञान कोना आवे, चाहे जाडे भी क्यों ना हो, तो भी थोड़ा बहुत घाम ला कर न जब चून पीसा करूँ। न्यू है सुथरा पिस जा, तोला पिस जा, और आराम तै धोली रोटी। हाँ, ये बना कही तो थी थारे तै ही। बना दे भी। कपड़े ना बदले? बदलूंगी। नहा लिए, चा बना दे। हाँ, ये से। रोटी खा ली? फिर ताती कती तोप तै उतरदे रोटी खावै, न्यू बताइयो भाई। बोले मेरी माँ। इसका जब मुंह आ गया है। 2 दिन हो गए थे, कोलगेट गैल ब्रश ना करी थी, कोलगेट करा करती तो याद मेरी भी सुन, कोलगेट तो इतना वो नहीं होंदा जितना ताता खाणा तै होवै है। इतना गरम सौदा खावै है, या सौदा तो के खावै है, गरम और कुछ कोन खांदी चटपटा, लेकिन है ना रोटी इतनी ताती खावै है। अब तोप पर तै उतरदे इसकी प्लेट में होनी चाहिए। उसका मुंह ना आया करे। हाँ, आया करे दे, यू मुंह का भी छाज सा बन रहा। बना ले थोड़ी सी चा। रोटी खा ली बेटा? देख छी मैं। अरे इब नहाया, पसीने सूख गए और लत्ते बदल ले। के? दे भी आड़ै आराम सी होगी, है ना? बाहर ठंड लागे, सीळी बाळ लागे, सीळा दूध पिया होगा, है ना? क्या तै? न्यू तो बेरा है, दिन में लाइट डम थी, मैंने फ्रिज बंद कर दिया था। और जब मैं, हाँ? क्या तै? गर्मी भी हो रही है एकदम, सिर दुखै है आराम। तो मैंने चार बार आँख धो दी। आँख दिखा के लेनी पड़ेगी फिर तो। ठीक है, इब तू मन्नै चाय प्या दे, मैं चाकी चला दूँ, फिर ये बर्तन जचा दूँ स्लैब पूछ के, और मैं शाह काम करे आई। ठीक है, आराम कर ले। न्यू का सिर दुख, हाँ, आँख्या तो सिर दुख। तेरा तो जरूर दुखदा होगा। देख लो भाई, म्हारी छोरी की शरारत, दे जाखी पर बैठी चाय बनान लगी। फिर कान बहरे हो गए। कल घणी भूख, घणी आंस ली जा तो दुखा था। शाम ना भाई, या नहीं इतनी आंस ली, इतनी आंस ली, हम बैठे थे सारे। हैं, और तो डटिए नहीं, या म्हारा सब तै घणी तेज आंस्या करे। न्यू होया करे, मेरा पूरा सर नहीं दुखा करे। इस साइड का दुखेगा, चाहे इस साइड का दुखेगा। कल मेरा ये चौसठ थे, 64 तक के थे। के दारू पी रही थी, 64 थे, देख ले। दारू, सारा ने लत्ते बदल लिए। लत्ते बदलण पर बहुत घणी हरकत करे तू। क्या तो जूते टूट गए? टूटे कोना। आज ट्रेंड चल रहा है स्कूल में चप्पल पहनने का। मैं तो जब मैडम छो में आगी तो मैं न्यू कह दूंगी, दो डंडे और मार। मैडम न्यू तो मैं ना कह दूंगी, भूखा ठुक रहा है। ना, मैं कह दूंगी कि मैं कोन ठुक रहा, जान के पहर के आई है। अनुशासन, अनुशासन हो है, ठीक है? अपना डिसिप्लिन होना चाहिए स्कूल का, ठीक? चप्पल मैं पहरना कोन दूँ, जब जूते जराब सारी चीज ने। मेरी मम्मी कर आई है पीसना, मेरी मम्मी सुदेश आड़े लोटी है, चाकी चला आई, यश बाहर गया, रितिका चाय बनावे है। मैं नहा आई थी, इब मेरी मम्मी धार धूर काढ के ल्यावेगी। 4 बज गए और कल का हमारा पेपर है, कल की तैयारी कर लेंगे इब। आधी की मैं स्कूल में कर ले आई। मैं थमने मेरी माँ ने एक बात बताऊँ, एक बात बताऊँ। के? आज हमारे स्कूल में सुथरी बात बताइए। आज हमारे स्कूल में है ना, राजस्थान की छोरी आ रही थी। बड़ी ऊंची बोल। बी राजस्थान की क्यूकर आई? बी फार्मेसी का, बी फार्मेसी का कॉलेज है ना, तो जाता है। और फिर हमने उन तै नरी बात करी, नरी आखिर में। बात करी? बस न्यू है कॉलेज थमने आड़े क्या लिया, राजस्थान में क्यों ना लिया, मतलब था, मतलब चाय बन का आएगी, फिर चाय पी लो। अलग अलग डिस्ट्रिक्ट तो हो राजस्थान में, या फिर मतलब एक उसकी डिस्ट्रिक्ट के हैं, वे न्यू बोली अलग अलग डिस्ट्रिक्ट के हैं। उनकी बोली भी ठीक थी, मतलब ऊँ तो वे बोलना थी ना, जब ठाडू ठाडू सी आवाज आती है, उन्हें अपनी आवाज मोटी बोली होगी। हाँ, उन्हें हमारी आवाज बहुत बढ़िया लगी। जो कर हमने बात करी, पहले तो हम हिंदी में बोला थे, स्कूल में थे, वे वाटर कूलर पे बैठी, मतलब खड़ी थी, फिर हम ये पानी ले आइए। खुद है ना, बोले, मखा प्रियांशी, चल, उनसे बात कर, कहाँ, के करें वे? हाँ। हमने बोले, फिर वे नु बोले, "तम हरियाणा तो, तमने हरियाणवी बोलनी है।" जो करे एक आधी वर्ड हम हरियाणवी में बोला थे ना, हाँ। तो वे नु बोले, "तम हरियाणवी में बोल के दिखाओ।" फिर हमने पूरी हरियाणवी बोल दी। फिर वे नु बोली एक जनी, "मैं तो है ना थारे मुंह आए के न देखूं, थारी भाषा मन्ने बहुत बढ़िया लगे हरियाणा की।" नु को बेबे क्या है? फिर नु बोली, "थम म्हारे गेल राजस्थान में चालो।" मखा, "थम ही आड़े आ रही हो, थम ही आड़े रह जाओ।" हाँ, म्हारा चाल। हाँ, फिर नु बोले, मखा दी थारे पेपर वगैरह हैं के प्रैक्टिकल है? नु बोली, "हाँ, ये 25 तारीख तै हैं, रोज आया करेंगे, फिर हम रोज मिला करांगे उनते।" अच्छा। फिर उनने म्हारे नाम पूछे, कौन सी क्लास में है। वे है ना, मतलब, नु हो गया ना, चार जनी खड़ी थी पहले, फिर हम उनके धोरे चले गए। उनने नु हो गया ना कि ये हरियाणवी में बात करे हैं। वे सारी तीनों बोली, "देखी, ये हरियाणवी बोले हैं।" वे सारी जो चौगरदे घूम गई, सारी आ गई थी। टीवी बंद कर दे, तेरी पढ़ाई कर ले। एक ब्याहली थी, मतलब उसका ब्याह हो रहा था, तो नाक में इतनी सुथरी नथ पहनी थी, मतलब गोल वाली, झूमर वाली, जो कल पजेब का नहीं आया करे। अच्छा। मैं नु बोली, या अलग ते, मतलब, हाईलाइट हुआ है कि या उस ते राजस्थान ते, इसके, मतलब, उस ते नाक ते और बोली ते। नु बोली, "मैं राजस्थान ते कोनी, मैं ऊ तो बिहार ते हूँ, लेकिन हम रवां चंडीगढ़ हाँ।" अच्छा। मखा, "अच्छा।" फिर नु बोली, मखा, "लागे तो आप इस ते वो हो राजस्थान की।" मतलब, लगभग सब राजस्थान के थे उड़े। ठीक, देख ली राजस्थान की बोली। और के। ठीक हो गया। देखना के था, हमारे घर आए रहे बागड़ी। वहाँ बागड़ के है, राजस्थान न्यारा है, बागड़ न्यारा है। हाँ, फिर मखा, कितना टाइम कुछ लग जा, मतलब, आन जान में? नु बोली, आराम से 6-7 घंटे लग जा खुद के साधन में। अच्छा, फिर तो घणी दूर की थी। जिकण सूरत सारत की थी, नून की थी। ठीक। पेपर दे के आई थी। और मेरी माँ भी एक बार राजस्थान गई थी। वे नु कह हैं, "थमने कदे नू नहीं सोची कि थम राजस्थान में आ जाओ?" मखा, "ना, इतनी ना सोची।" न कोई बेबे, हम बच्चे हाँ, पढ़ मखा, हम नू ना सोचा करा राजस्थान में। एक बार तो मैं नू पूछण हो रही थी, नरेटी लेटी ले पाऊंगी उड़े, फिर मखा, रहने दी, छोड़। हाँ। वो ना, फिर नु बोली कि याड़े मतलब देखण का आए हैं। हाँ। मखा, थोड़े दिन रुक जाइयो आए हुए। हाँ। देख जाइयो कि के कुछ इन्वायरमेंट है। बोली, याड़े घूमण की जगह। मखा, और के सारी देखण की जगह है, देख आइयो। फिर हमने सारी जगह बता दी, मतलब हुड्डा पार्क, हाँ। चौबीसी चबूतरा, उका चौक, ज्ञानी चोर की गुफा, हाँ। ये बताया हमने। नु बोली, "अच्छा, फिर तो देख के आवांगे।" फिर वे नु बोले, "और कुछ?" मखा, याड़े वाटर पार्क भी है, किंगलैंड। नु को किंगलैंड न्यू रोहतक है ना। हाँ। फिर नु बोली, "याड़े के सूट फेमस है?" मेरे समझ में नहीं आई, मखा, रोहतक में वे तो। फिर नु करे घणी एक्साइटेड सी हो गई वे छोरी, नु बोली कि हम भी देख के, मतलब सूट साट लेके चलांगे याड़े ते। हाँ। फिर मा तै नु पूछण लगी, याड़े ते बाजार कितनी एक दूर है? राजस्थान में ये घाघरे नहीं पर हाँ, कितनी एक दूर है, के कुछ है, मतलब ये, फिर वो के पहर का रही थी, सूट अक घाघरे? और न, कोई लवर टी शर्ट पहर का रहा था, कोई मतलब सूट और वो पहर का रही थी, प्लाजो टाइप में, कोई सूट सलवार, स्पेसिफिक कोई एक चीज ना थी। ये भी लोअर टी शर्ट और पजामे तो सारा चल गया। और के? एक जनी तो म्हारे मुंह कानी देखै थी, ये क्यूकर बोले हैं। हाँ। वे एक जनी तो है ना, नु करे, मन्ने तो थारी भाषा बहुत बढ़िया लागी, थम हरियाणवी बोलो, मन्ने तो बढ़िया लगा करे। नु को बेबे हरियाणा में ब्याह करा ले, आड़े की भाषा आ जाएगी तने। ऊ मतलब उन्हें हिंदी आवे थी यार, बागड़ की नहीं बोल। ऊ नु कोना के बागड़ में जमा प्योर बागड़ी बोलना है, मतलब राजस्थानी बोलना है। मेरे तो समझ में आती, म्हारे तो सारी समझ में आती, वे जिकर बोल लेते वहाँ अपना हरियाणा की तरफ तो बोले थे ना, जो प्योर बागड़ के राजस्थान के हैं, वो न्यू प्योर के बोले हैं ना। फिर मखा थम इतनी दूर ये अपने ये राजस्थान के गायां वाले आवे हैं, जो हाँ, ये बिल्कुल भी समझ में ना आती। ये तो ऐसा लगा कर बेरा नहीं कौन से देश से आ रहे हैं। फिर ये मखा म्हारे समझ में आवे। चाय पी लो भाई, मेरा हो गया चाय का टाइम और धारा का टाइम, धार ले आऊंगी काढ़ के, चाखी चाला है। ये तो इतना थोड़ा थोड़ा पैसा गर्म गेहूं हो रहे हैं ना, बहुत सुथरा धोला चूना। और के तो घाम लिकड़ जा, हम उसमें घाम में सुखा देवा, जिस तै चाकी ना सी लेगी, सही चून आवे फिर ना दरदरा दरदरा, मतलब मोटा मोटा करे ना, मोटा। स्वाद कोने आवे चून में। वो भेवा ना फिर मतलब करड़ा सा टाइप में हो जावे है। ईब जुकर घाम में भे के सुखा देवांगे गेहूं ने, तो बाद में जमा इतना सॉफ्ट सॉफ्ट सा चूना होगा। हाँ। सूख्या सूख्या, हाँ। जाता है। ओ, ठीक सै, मखा बेबे। देखो भाई, आड़े मेरी मम्मी काटे थी सूट। काट लिया मैं। सील ना रहे। और मैं जाऊंगी दुकान पे शैम्पू लेने। देखो, मेरी मम्मी ने मेरी टोक झाड़ दी, घणी करड़ी टोक हो रही थी मेरे। चून घाल दी यार। हाँ, चून घाल दिया। घणी जमा लपर लपर पड़ी है। लाई भी सा उस पात रगड़ दे। गेर दे तो। फेंट दे, नको फेर लागेगी। अर उड़ै मेरी मम्मी अर बनावे है रोटी। अर रितिका काटे है सब्जी। मैंने प्याज टमाटर काट दिए थे, मखा तू ही वो काट ले। और मेरी मम्मी बनाने लगी रोटी। देखिए, रोटी बनाने लगी। और कूलर चला रखा है, बाल लागे हैं। मेरी बेरा कितनी टोक झड़ी है, जमा सांस नहीं ले रही थी, इतनी घणी टोक हो रही थी। वो ले घड़ी जा। बोलती कोनी मम्मी, मेरा ऑटोमेटिक नहीं आ रही थी, इसकी तारीफ करती थोड़ी। मेरा सर दुखा था, फिर मेरी माँ ने बोली टोक झाड़ दो। काल का दुखा था सर तो मेरा। फिर तने कदे सोली कहन ते दुखा था, कदे ओली कहन ते। तेरी छोरी का किमे हो जा ला, तेरी नजर तारूं। हाँ। के? ओ, इबे भी दुखा है सोली कहन ते। अर मेरी माँ नू कह, तू बोले जा, बोले जा, जा तेरा सर दुखा है। यो कोई लॉजिक है मम्मी? इब नू बता, पूरे दिन मैडम मास्टर पढ़ाए जाओ, बोले जाओ, उनका ना दुखता। वही तने ना बोलते। इनका मीन्स यो है, मेरी माँ का, के मैं घणी बोलूँ हूँ, मैडम मास्टर आते भी। हैं? तो बोलो। चलो ठीक। तो आज का व्लॉग हम याड़े एंड करा हाँ। उम्मीद करा हाँ आप सभी ना आज का व्लॉग बढ़िया लग्या होगा। जो भी चैनल पे नया आवे वो चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो। सारा ना राम राम।